अजय, हो गे रेडी जी। हाँ, राहुल, आ बेटा, बैठ, बैठ। आओ काका। खुश रहो, मस्त रहो, आगे बढ़ो बेटा, बढ़िया, बढ़िया। अउ का हाल चाल बेटा? सब बढ़िया काका। त कहाँ जात हव बेटा? ए दे काका, पिकनिक म जात हन। अब्बड़ दिन होगे कहूँ गे नइ हन घूमे फिरे बर, तेकर सेती आज जात हन घूमे बर। हाँ, आजकल जरूरी हे, घूमना फिरना चाहिए आजकल। जात हव, ठीक हे बेटा। हाँ, हाँ। अपन रद्दा म जाहू, अपन रद्दा म आहू। ये दारू पानी अउ टूरी टारी के चक्कर म नहीं पड़ना हे बेटा। नहीं काका, हमन अइसने टाइम पास एंजॉय करे बर जाथन, ओइसने दूसर मन टाइप नहीं करन। घूम के आबो बढ़िया अपन। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे चल ना यार, एकदम टूरी मन कस संभरत रहिथस। अरे हो गे तो भाई, ये कपड़ा भला पहिने बर बाँचे यार। अरे चल भाई जल्दी। Oh my God! साले हो। चाहू सर लगा दूं ले। ओहो, सरपंच जी तो चल दिए। चल, चल। अबे दारू तो नहीं है रे। ए, फालतू बात मत कर। देख भाई, मजाक मत कर, कहाँ है तेला जल्दी जल्दी निकाल। माँ कसम भाई, ले रहे हँव यार। ले रहे त कहाँ चल दिस? मोला तुँहर कका ऊपर शक जात हे। अबे फालतू बात मत कर, मोर बाबू ओसने खुदे नोहय। पैसा के जरूरत रहिथे ना, त मांग ले कर। ते मोर ऊपर शक करबे रे? शक का बे, पूरा सफा बिगाड़ दी तो। अबे दारू के चक्कर में दोस्ती तोड़ के जाबे रे, पछताबे रे, पछताबे। महूँ तोर कका होथंव रे। जावा बेटा, कहाँ पिकनिक म जाहू? एती तो मोर पिकनिक हवे।